भगवान की जय हो। जय बोलो भोग सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो। तो भक्तों, भोमिया जी री, हाँ। भोग सिंह भोमिया जादे जी री कथा। अरे। कोई परचा। हाँ। सुणो नी। अरे। जणे थारो मन रो भव मिटबो करी। काया कंचन हो जाई। और बहम मिट जी। अरे। के कठ करी निकळो, कोई भूत पलीत है ही कोनी, म्हारो दादो हाथे। हाँ। अरे भाइयों, देश जाओ, विदेश जाओ, परदेश जाओ, कठी जाओ, गाड़ी में जाओ, बस में जाओ, चाहे ट्रेन में चलो। वाह। ज्यादा बहम होवे तो भोगड़े रे थोड़ा लरसू है नी जको जेब में घात राख्या। अरे, अरे। दादो हाथे। हाँ। अरे दादो काई परचो देवे। यही जाणी जस। कोई सेठ हा। हाँ। पुराणी टाइम में बसों गाड़ी को होती नी। ए हे, हादन कोनी। हाँ, बळद गाडा। हाँ। गाडियां। हाँ। और ए ऊंट गाडा पछे बापरिया। वाह। पहली बळद गाडा गाडियां होती। हाँ। सेठ लुगाई टाबरां लेर आवता। हाँ। बिचाळे कोई जिंद मिल गयो ठालो बोलो। जय हो। काई केवे जिंद? काई केवे? जिंद कई कई नहीं माने नी, जिके ने मनावणे री बात है। हाँ। कई डरिया जिको ने ठा है। हाँ। के पाडो बण जावे। ए हे। भींटोरो बण जावे, डेरियों रो लोळो बण जावे। बकरियो बण जावे, मैं। बकरियो बण जावे। हाँ। और जानवर जचे जको बिणर निकळ जावे आग कर। वाह। सफीड़ा बोलावे। अरे, अरे। तो जिंद काई बिण बैस गयो, ठालो बुलो सेठ बिणर बैस गयो। हाँ। अब बठे काई वे? यही जाण जा। अरे पहलो पहलो परचो रे दादा पाणीड़े में दीनो, पहलो पहलो परचो रे दादा, ए पाणीड़े में दीनो, दीनो। पाणी री लुगाई डराई दियो। ए जिंदड़े सूं पीछो रे छुड़ायो दियो। ये तो थाने सिमरो म्हारा भोग सिंह दादे। अरे कुंडाली रे दादे ने मनावा दियो। खम्मा घणी खम्मा म्हारे भोग सिंह दादे ने। अरे पेलो परचो दादा पाणिये ने दीनो, जिंदड़े सूं लारो रे छुड़ायो दियो। जिंदड़े में देड़ी में घाल लियो जी। ये तो थाने सिमरो दादा भोग सिंह भोमिया। हाय, कुंडली रे धणी ने मनावा दियो। अरे मैं तो थाने सिमरा रे भोग सिंह दादे रे। बोले भोग सिंह दादे जी महाराज की जय हो। तो भक्तां, हाँ। पहलो परचो। ए हे, सेठां ने दियो। हाँ, बाणी ने दियो, बाणियो लुगाई टाबरां ने लेर आवतो। हाँ। जिंद ठालो बोलो, हाँ। कणी तो बीटो रो बिणियो, हाँ। कणी पाडो बिणर आ आ करिया। जय हो। सेठ डरो को तन। हाँ। के है जी कोई ठीक है भाई, तू थारी भवी है, हाँ। और हूँ मारो रस्ते पूं, तू थारो चौनस करना जका कर ले। ए हे, मारे आठ फेरा मत देना। हाँ, लास्ट में जाओ तो खुद ही सेठ हो, जेड़ो जेड़ो बिणर। ए हे, double role, double role, double role, double role. अब भाया। हाँ। बने। अरे न्याव कुण करे? हाँ। जिंद तो कहे लुगाई मारी, सेठ के मारी। ए हे, देखो झगड़ो होयो है। बठे फोक सिंह मिल गयो है। हाँ। बाणी याद करिया दादा। हाँ, आओ अब की वेळा में। कठे ही हो तो। हाँ। अब ई मारे जेड़ो जेड़ो और सेठ है। ए हे। और लुगाई मारी चक्कर में पड़ गई। हाँ, धर्म संकट में। और कठे ही बचाओ तो आ बेळा है। ए हे, अब की में आडो आवे तो कोई घर रो। सेठ। हाँ। अब विश्वास करे केरो? जय हो। वाणिया बगा लेनी जगह रीस ना करिया ना कोई याद केने करे, आंख मल, कान मल, फुंडा मल, मुंडा मल। जय हो। ए मोटा मोटा मल है। हाँ। पण भाइयों न्याल एक ही को करे नी। हाँ। आंख मल गुटर गुटर देख ले, इयां रे कने हाजन है काई गेडी बावणे रो? हाँ। होठ बावणे रो कोई हाजन कोनी, गुटर गुटर देखे। देखे, देख। कान ढकणी आए जो हुण ले। हाँ। और फुन्ना मल हास ले ले। अल्लो, अल्लो। मुंडा मल बावा बकले। बकले। पण बिचे हूँ कंठो रो मणियो पकड़ ले, जण कोई कर ले, ओके। गिल्डका निकले, गिल्डका, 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 गिल्डका। हेठो रे बा अबखी आई। आई। नी जागा दादे ने याद करिया। करिया, करिया। के हे दादा। हाँ। कुंजाली रा धणी कठे ही है तो। हाँ, अबखी में बचाया बाप। आज अबखी में आवे तो आप बेळा है। जय हो। ई जगह दादो हाजिर हो गया। यस। और कुआड़ियो हाथ में लियोड़ो। वाह। और कुआड़ियो हाथ रे मोने लियोड़ो और हाजिर होया। होया। जिंद ने कह्यो रे भाई। ए हे। ओ मारो कुआड़ियो बगाऊं हूँ। हाँ। जिको पहली लेर आई नी। ए हे। जिके री लुगाई है। वाह। अब भायां थने ठा है के जिंद तो हुआ हुए बातो। हाँ। अब हाँ। कुआड़ियो बगायो नी, जिके रो डोंडो निकलियो नी। हाँ। वो डोंडो धोरो है कठी। जय हो। ध्यान करिया। हाँ। बी धोरे माथे जाओ तो डोंडो पड़ियो। वाह। और कुआड़ी ने पतो ही को पड़ियो नी। जय हो। जिंद तो हुआ होती, वो तो जार डोंडो लेर आ गयो, हेठ आयो 3 घंटा। वाह। धचपच धचपच करतो। अरे। दादे ओळख लियो के वास्तव में सेठ ओ लारे आयो नी जिको है। हाँ। और सेठ छोनो है, मारे गांव रो है, मैं हूँ छोनो थोड़ी है, पण ओ जिंद है नी जिको चानस करे करन दे। अरे। के देख भाई, डोंडो लेर आ गयो तो काई हो गयो? हाँ। एक भिड़े के काई? हाँ। के मारी देड़ी में बड़ निकल सके नी, जिकी लुगाई। वाह। अब जिंद तो बीने तो आईस काम है, बीर तो बड़ ने निकलने रो। जय हो। सेठ कह्यो, लुगाई मिले दादा ना मिले, चाहे मैं हूँ देड़ी में बड़ को निकली जाए। हाँ। लुगाई भले इने बोला। ए हे, लुगाई भी नहीं हो तो गाँव दाब रे। कह्यो हेठां रोटी रा फोड़ा पड़ी। बड़ी होटल मंगावणी पड़ी टुप्पण में। अरे यो रे, जिंदा रे कोर लुगाई री जरूरत है, वो तो चानस करे। ए तो आज अठे काल बठे। अरे वाह यार। बी जागा जिंद ने। हाँ। वाह होती बात तो। कह्यो, हाँ, देड़ी रो ढक खोलो। हाँ। ढकणो आगो करियो देड़ी रो। ए हे। और जिंद पड़ियो देड़ी रे मों। वाह। और ऊपर दादे दियो ढकर के हेठो थारो गेर गाल लो गाड़ी में, हाँ मारा भाई हालो। हेठा लारे ही मत जोया ना पाछो। अरे दूसरे परचे में जिंद ने पकड़ियो। अरे दादे देड़ी में जिंदड़े ने डालियो जी। ये तो तन शिवरो दादा भोग सिंह भोगिया। ए कुंडली रे धणी ने मनावा दियो। अरे कुंडली रे धणी ने मनावा दियो। ये तो तन शिवरो दादा भोग सिंह भोगिया। रामदेव जी महाराज की। जय हो। तो भक्तां, अरे। बी जागा। हाँ। जिंद ने और सेठां दोनों ने कहे, म्हारी देड़ी में बड़े नी। ए हे। देड़ी में बड़ निकले जिके लुगाई। वाह। हेठो कहो चाहे लुगाई मिले चाहे ना मिले, देड़ी में बड़ीज्या करे। हाँ। कहो ठहर जाओ हेठां, थे उतावळा मत पड़ो ना। हेठां ढबजो, ढबजो, थोड़ा ढबजो। कोई बड़े जिके रो ठा करूं हो। हाँ। के ई देड़ी में बड़ निकल सके काई कोई। आज। जिंद कहो, हाँ, म्हारो काम ही ओ है बड़ ने निकलने रो। ए हो। कहो बड़। हाँ। देड़ी में बड़ियो और ऊपर ढक दियो। दियो। और सेठां ने कहो, रस्तो नापो और गांव हालो। फुर्ती राखो हेठां, भळे कोई आड़ बैठ जावेलो। भळे कोई गिरे हो जेवली। हाँ। गांव पहुंचाया सेठां ने। हाँ। और दूसरो परचो दादे जी रो। अरे। फोक सिंह दादे रो केड़ो। हाँ। के कोई बालकी ने बुखार चढ़ियो। अरे। और प्राण खंचणो हरू होयो। हाँ। बुखार एड़ो भारी चढ़ियो जिके रो तेज रो ताव। वाह। काई केवे? ये जान दे, ये जान दे। अरे तीसरा परचो दादा बळुड़े ने दीना। अरे वीर तेज रो रे ताव मिटायो जी। तीसरो परचो दादा बळुड़े ने दीनो। तीसरा परचो, तीसरा परचो, तीसरा परचो दादा बळुड़े ने दीनो। अरे वीर तेज रो रे ताव उतारे दियो। खम्मा धणी खम्मा, फोक सिंह दादे ने। अरे कुंजाड़े रे धणी ने मनावां दियो। ए कुंजाड़े रे धणी ने मनावां दी। खम्मा धणी खम्मा, फोक सिंह दादे ने रे। बोले फोक सिंह दादे की। जय हो, जय हो। अरे भाया, जय नी बोलो तो कोई खास बात कोनी, पण गाड़ी में बजाया, चाहे भले ही एलपी में चलाया, क्यों गाड़ी वाला केने याद करे? पांच देवता गाड़ी वालों रा, पांच देवता मिनखां रा। वाह। पांच तत्व रो पूतलो है, ई पूतले री निगे राखण वाला फोक सिंह दादो है। जय हो। कठे ही भाया जे कोई टोल टैक्स वालो मिल जावे, हाँ। कठे ही कोई पुलिस वालो मिल जावे, जय हो। जठे कठे ही जर्रा खुरपाळा फिरे नी, बोने ही मिले, हाँ। गाड़ी वाला, ट्रेन वाला मिले, बोने ही मिले। अरे। और म्हों जेड़ा फिरे जागणिया जिको नी मिले। मिले, मिले। मिले तो दादे रो नाम ले लिया, कह दिया, दादा, थे जाणो रो पुलिस वालो जाणे, बिगड़ी पुलिस वाला आगा हिरदी। आहा। क्यों बड़ी करामात है। ए हे। बे आंख्यां में अंधारो फेर दे। हाँ। टोल टैक्स वालो है नी, जठे 45 रुपया री पर्ची कटेला, जठे 15 रुपया में हरेला। हरेला काई, 100 रुपया हमा देवेला। हाँ, नहीं, नहीं, कहीं न कहीं कटावणी पड़ेला। कटाए बिन छोड़े कोनी। जय हो। पर्ची तो कटी। जय हो। पण कम हो जी। हाँ। क्यों नाम लिया? जय हो। कठे ही जाया, हाँ। दुनिया में कठे ही फिरिया, लेकिन दादे रो नाम ले लिया। ए हे। जे अगर फोग री टाळी खने होवे तो बस कहणो ही काई। ए हे, भाव बिना भक्ति नहीं, बिना बैराग नहीं। अरे। भाव राख्या। तो वी जागा। अरे। तीसरो परचो, एक बालकी रो तेज रो ताव उतार दियो। हाँ, जीवन दान दियो। अरे, गाड़ी बसां में कठे ही फिरो रे भायों, थे दादे रो नाम लिया, दादे री करामात नाम री इती है, कोई शुमार नहीं है। जय हो। जिका जिका ने परचा दिया है। हाँ। के कुओ बावण आळा होता। अरे। और दादे रे एन स्थान रे आगे कुओ। हाँ। जिके रे मोने भगतां बरत रो आंटो आयो। आयो। गोसी जिको बरत रे हाथे भूण तो अळगो गयो परो भचीड़ू। अरे। और गोसी है जिके रे पग रो आंटो आयो, बरत अड़ूज परी दे कुएं में। वाह। अब भाइयों, आधे टे जाओ तो गलबी रे मोने ऊभा राख लियो। हाँ। और ऊपर हूँ हेलो करियो, मों बैठा ही कहे, अरे हावळ भाइयों, कोई दूसरी फट टेर काट दिया, म्हारे की को बिगड़े, 3-5 घड़ों रो कोस है गोडे माथे। ए हे, हूँ जीवतो बैठो भाई। लिए ऊभो। 5 घड़ों रो कोस है, बारो है नी, जिको पाणी आळो। अरे। वो म्हारे गोडे रे माथे है, बरत ढीली पड़ी है। हाँ। अड़ी उड़े बावड़ी में है, बरत डोलड़ी और पग अड़ूजोड़ा ता जिके रे हुओ फोड़ दियो मने दादे। जय हो। तो वी जागा कई कुओ बाया करता पहलड़ा। हाँ। कोई बूढ़िया ने ठा है भाई। अरे। जिका ने कुओ बायोड़ो नी जिका ने ठा है। अणाले मैं जेड़े टींगरों ने ठा कोनी, पण भाई म्हारे तो बायोड़ो। हमें तो कैंपर में पाणी आवे, कुण कुएं रो ध्यान रखे? बापजी, केड़ो कुओ बावता पहलड़ा बूढ़िया खुदकारो करता, आयो भाई राम रो नाम लायो। जय हो। खेव रे होळे खुड़कारो कर बेटा, रोळा देही कोई गांव रा घड़ा हणे हरू जी। अरे। रात ने तो खुड़कारा को करता नी, होळे होळे आयो, आयो। हाँ। भाई राम राम राम। ए, गयो, गयो। खड़बड़ा मना, खड़बड़ा मना, खिली काढ, फुर्ती कर। कई खिली होती, कई भाया नेम धर्म रा धोरी होता, और कई कुओ बावता, कई केवे देखो, कवि। अरे नेम धर्म दो धोरी जोड़िया, प्रेम पंजाली रे माई रे। हाँ, आ रिकॉर्डिंग कुंजाले गांव री, पण कुंजालो और कुसु दोनों ये भेळो है। कुंजाले हूँ कुसु बण गयो, कुंजाले हूँ आग लागी जणे कूदर आया जणे कुसु बण गयो। आ रिकॉर्डिंग भाया कुसु गांव री, फोक सिंह भोमिया जी दादे री और सब भक्तों रो सहयोग, दादे रो केवड़ो, के ओ भायो कठे अस्थान है? अस्थान तो घणो ही है, कठे सेंगाळ धोरे, बठे फोग री टाळी कने अस्थान है फोग सिंह दादे रो। पण भायो चंदो है नी, जको पहली कूच ऊं गांव रो गयो बिन बठे ही मने कोनी। जठे अस्थान है, जठे कूच ऊं रो चंदो नहीं जावे, चाहे देवो 100 रुपया ही, देवणा जरूरी है। दादे रो कहोड़ो है कि भाई कूच ऊं गांव रो चंदो होणो जरूरी है। यां तो जागण एकला करावण वाळा बैठा है, पण कुछ न कुछ चंदो हुए, चाहे 1 रुपयो ही चंदो देणो जरूरी है कूच ऊं गांव रो। ओ कूच ऊं गांव में वो बेवटा घोसी गुड़कारा करतो रे। अरे टूटी नाव झड़ गई खीली भाई, टूटी नाव ए झड़ गई खीली, और घोसी मांयने दियो फोग सिंह, हेलो दादे ने कियो रे। हाँ भक्ता, आ फोग सिंह दादे री रिकॉर्डिंग, कूच ऊं गांव री, कुएं रे खने दादे रो स्थान और गायक कलाकार सीताराम जी के पंचारिया के जिका गांव मियाकोट, रेवे गंगाशहर, नोखा रोड, सिवाच बस्ती, धोरा पास। और ऑर्गन माथे लहरां दे बलदेव जी राणा राशि वाला कियाना भाई। बड़ो मीठो बजावे ठालो बोलो, एक को सुर नार नार बतावे। और ए झींझां में राजेश जी जाजड़ा और ढोलक में भगवान जी पंचारिया सीताराम जी रा लड़का। अरे ए झींझां भेळे भैर जी बजावे, होंकारा दे जिका देशनोक आळा। ई रिकॉर्डिंग में होंकारा कठी कठी भैर जी दे, कम दियोड़ा है। आ गुरु कृपा साउंड में मिलेला मुमोरी, मुमोरी है का रिकॉर्डिंग कैसेट तो है कोनी। मुमोरी बजाया भायो गाड़ी में, एलपी में, ट्रक में, कठे ही, चाहे जोंगा में, चाहे जीप में, और चाहे बुलेरा थरका करती जावे, पिक बां, ठाली कोनी कचरे री भरोड़ी, हाँ, म्हारा भाई बजाया दादे री। चाहे मोटरसाइकिल बुलेट में बजाया, पण भायो बैटरी धरावणी पड़ी। ई मुमोरी बाजे कोनी ला, क्या फोन रिचार्ज हो जावेला, पछे बातों को वेला, हेलो, हेलो, कहाँ से बोलो? भोग सिंह दादे री छावणियों भाई रामदयाल लोहार गाई है, पांच छावणियों पहली, बाद में सीताराम जी नंबर है। तो भक्तों, आ रिकॉर्डिंग रामदयाल लखदाद है, तो पांच छावणियों दादे रे गवा दिया, भाइयों कठे के काम पड़े तो दादो राजी और ओ लोहार ही राजी, क्यों गांव में बैठो है। बोलिए भोग सिंह दादे की। जय हो। तो भक्तों, कुछ गांव रे मांयने कुओ बेतो। जय हो। और कुओ बावे नी जिका कई पहली बलदां और ऊंटां बेता नी कुआ। हाँ। आजकल तो मोटरां पड़ी अरड़ाट करे। जय हो, ट्यूबवेल माथे। अरे ट्यूबवेल तो है ही, बाकी ओपन कुआ में। वाह। मोटर लगायोड़ी है। हाँ। और टूंटियां घर घर लागोड़ी है। पहली आले बायों मायों जिके पाणी रा घड़ा लावती नी, पिड़ियारियां बैठती। अरे। अलग अलग ड्रेस बदल बदल और घड़े ने आवती। हाँ। आजकल चाहे 50,000 री बरी लावो, मां पड़ी है, किणसा रे खावे है, म्हे जैड़ा मोटियार ब्याज भर भर गिंजा हो गया। वाह। पेरे कोनी भाई, हिंदू खोल और पाछी ढक दई है, जे पड़ी है, मां भले हो किणसा रे। जय हो। एक है बीते है। हूँ कोई बिन बीती थोड़ी बताऊं। घायल की गत घायल जाणे, जे कोई घायल होय। मने बे बे के थारी बैर जी हेला आजी। मन में रही, म्हां तो बपरायो ही कोनी। पीळो नाम तो ओढ़नो ही को बपराय नी पूरो। होनो तो घणो हुवे। पीरिया, पीरिया ही लवे। हाँ, पीरिया ही लवे। मैं तो बाप रे, लगदा दी। मैं तो ठेठ में थैला लेवड़ा फिरां, रात रा जागणा में फिरां, बस कुण लवे। अरे, अरे, वाह भैर जी, वाह, जीव घबरा गयो आज तो। तो भक्तां, पहली पिणियारियां कुएं जावती। हाँ, पाणी लेवण ने। पाणी लेवण ने। वाह। अठीने कई गांव रे मांयने गिरे ज्यादा पटगी। हाँ। एड़ा जिंद बाणियों रा आडा फिरण लाग गया। ए हे, आठ फेरा देवे, आठ फेरा। जिका गांव रे बाहर करी फेरी देवण लाग गया। अरे, अरे। जणे भोमिया जी री कळा बधी। हाँ। और पांचवों परचो भाया, चौथो परचो तो गोसी कुओ बावतो। अरे। नेम धर्म रा धोरी जोड़िया प्रेम पंजाली रे माई, गांव में प्रेम होता पहली। हाँ। बूढ़िया में। प्रेम आपतरी रे मांयने पंजाली में बंधियोड़ा बळद रेवे नी ज्यों रहता। हाँ। प्रेम पंजाली माई। हाँ। लिव की लाव, लिवला लागोड़ी रहती। अरे, अरे। के फलाणे आदमी मिलणो है, भगवान रा नाम मोटो है। हाँ। लिवला लगावता। अरे। लिव की लाव कर्म री खीली, अच्छा कर्म करियोड़ा तबारा। हाँ। जणे आपां ने बांरे लारे जमारो मिलियो है। मिलियो। नव नराणी देव मिली है बांरा गुण गावण वास्ते। हाँ। क्यां भोग सिंह दादे री कमाई है। अरे। बा आपां ने भाया अजी तक मिले है। हाँ। लिव की लाव कर्म री खीली आस आळंगे रे मोय, आळंगो आंटो होतो जिको कई के पंजाली में अड़ावता। वाह। मो खीली घालता। जय हो। आस आळंगे रे माई खीलिया अब थारो भरियो, बोले राम सिंवर म्हारा भाई। भाई, भाई, भाई। सरवण सेवो, सरवण नाव कान। हाँ। चित री चाट में। हाँ। चित कर भाई तू सिंवर ले। हाँ। थारो बेड़ो पार हो जी। जय हो। न्याव अड़ियोड़ी डूबोड़ी। हाँ। जी लहरां में चढ़ियोड़ी न्याव पादरी हणक बेवण लाग जी। हाँ। चित री चाट। हाँ। सरवण सेवो चित री चाट में गहरी गहरी लाव चलाई। चलाई। नाम री। हाँ। अरे राम नाम रा मार मोर्चा करण कोष भर लाई, थारी करनी अच्छी हो जी रे भाई। हाँ। फिर के? हाँ, काई? ज्ञान घड़ूलो, ज्ञान घड़ूलो सिर पर धरियो। वाह। सुरता नुरत दो चली पिणियारी। हाँ। हरेक ही कपड़ा हिंदू का मां काढ़ काढ़ बायां मायां नुआ नुआ पैर जावती कुएं माथे। जय हो। गुआड़ा में आदमी बैठा होता है करता, आ बींदणी, हाथ जोता, आ बींदणी कह रही है, फलाणी री है। हाँ। आ पगरखी हाथ में लेर को निकले नी। हाँ। अने तो बायां मायां चपलां माथे ऊपर धरे। खुले केसां ही आवे, हुगन मोळा करे हामले रा। बैंगणी पगरखी हाथ में को लेर निकली, डैणियों के तो म्हारे बींदणी है नी जिकी माथे में खला दे दिया। ए हे, छाती माथे पग। अरे छाती माथे होड़ो आ गयो म्हारे। बेटा और पूछता जीसा होयो कांई? के होयो न कांई हवाड़ियो, आ बींदणी कह रही होती। आ मुंदणी होगी भाईड़ा। म्हारे आ ऊपर कर बींदणी निकल गई, पगरखी पैर। जय हो। हाथ में लेर पगरखी निकलता, एक हाथ में घड़ो झालियोड़ो और एक हाथ में पगरखी पसवाड़ कर निकलता। मर्यादा ही सब। मर्यादा निभावता। वाह। सुरत नुरत दो चली पिणियारी, नार सुखमणा दाई। हाँ। ज्ञान घड़ूलो सिर पर धरियो, जणे जरणा रो जळ भर लाई। वाह। खीलिया सिंवर रे राम म्हारा भाई, अब थारो भरियो बोले। जय हो। तो कुओ बेतो और लाव री खीली जड़गी। गोसी झपटो मारियो जको बरत अड़गी पग में। वाह। अड़ूजियो जको भूणियो तो भसीड़ू परिया पड़ गयो और गोसी कुए रे मो। जय हो। कोस ठहर गयो गोडे माथे। अरे। अरे हेलो करियो रे भायो, बरतड़ी दूजी टेरो, हूँ ऊभो गलबिये में। हाँ। माल सिंह जी सोलंकी नांव रा। अरे। बन्ने सिंह जी रा बेटा। अरे। आज तक ही है। हाँ। कहीं ने बे जार पूछे ठाकरां ने। जय हो। कुए में हूँ, कोस गोडे माथे लियोड़ा, पांच घड़ों रो पाणी कोस में। हाँ। और भायों, दादे री कृपा फोक सिंह री, ए हे। जिके हूँ कोस समेत दादे ने लेर बारे आया भोमिया जी खुद। वाह। तो भगतां, पांचवों परचो केने देवे, गांव रे बाहर कर जिंदड़ा फिर गया। हाँ। अब भोमिया जी कांई केवे गांव रों ने, के भायो धार धरावो। हाँ। अरे भूतां ने भगाऊं हणे 1 मिनट में। अरे। अरे भोमिया हुक्म दिया सारे गांव रों ने। अरे पांचवा रे परचो दादा गांव रों ने दीनो। अरे कुकड़ा ने गांव से भगावा दियो। ए, पांचवा रे परचो दादा गांव रों ने दीनो। गांव से भूतां ने भगावा दियो। 12 महीनों से बीरा धार धराया, गौआ रे दूध री पाणी मिलाया। 12 महीनों सूं रे धार धराया, एक बार कढावां दादे रे नाम री जियो। खम्मा घणी खम्मा म्हारे फोक सिंह दादे ने। अरे कुंडल रे देव ने मना दियो, कुंडल रे देव ने मना दियो। खम्मा घणी खम्मा म्हारे फोक सिंह दादे ने। हे दादे जी रो नाम बीरा लेवो दियो। आधी पाली दिन दोपहर रो, ओ टेम कुटेम मत देख लो दियो। खम्मा घणी खम्मा म्हारे फोक सिंह दादे ने। अरे चुंदल रे देव ने मनावा दियो। हे घणी घणी खम्मा म्हारे फोक सिंह दादे ने। थारा गावां दियो। सिंगाल धोरे ऊपर धाम म्हारे दादे री। बठे सिंहासन आवे बीरा राम रो दियो। खम्मा घणी खम्मा भोग सिंह दादे ने। ए, जुजाले रे धणी ने मनावां दियो। ए, जुजाले रे धणी ने मनावां दियो। हमारे खम्मा भोग सिंह दादे ने। म्हारे दादे जी ने म्हारे मनावां दियो। म्हारे दादे जी ने सारो दुखी जावो दियो। जुजाले रे धणी ने मनावां दियो। घणी घणी हमारे भोग सिंह दादे ने रे। बोले भोग सिंह दादे जी महाराज की जय हो। तो भगतां, अरे। ए 100 रुपया, 200 रुपया, 50 रुपया। हाँ, 200 रुपया ओंकार सिंह जी सिसोदिया। सिसोदिया ने वरदान है के तू अठे भोणजो बस ज्या, थारो परिवार लंबो चौड़ो घणो ही घणो बचे। अरे भाया, पंचारियां री घर घणा ही है, पण पंचारियों ने होळखी लाया। और हूँ ही पंचारियो हितराम जी होळख्यां रे गुण गाऊं। तो कूदू रा पंचारिया और म्याको रा पंचारिया होया भेळा जणे होळखे रे हाथे। सिसोदिया और सोळखी, अरे भायां, हितराम जी रो दर्शन भेळो है। हूँ ही थारे हाथे ही हूँ। आज दादे रे भोमिया जी रे परचा में भेंट दिया। दादो भोमिया जी फोक सिंह मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे, कष्ट दूर करे। बोलिए दादे जी महाराज की जय हो। ए 500 रुपया गुरु कृपा साउंड री तरफ हूँ। 50 रुपया, हाँ, तारू जी, गुरु कृपा साउंड री तरफ हूँ। आज फोक सिंह दादे रे परचा में और जागरण में भेंट दिया, दादो मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे। बोले फोक सिंह दादे की जय हो। 500 रुपया भेळे के रहा। ए पर्चा लिखण वाला राजू सिंह सिसोदिया। ए भेळे 50 रुपया गुप्त में, दादे रे पर्चा में। फोक सिंह दादो मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे, कष्ट दूर करे। बोलिए फोक सिंह दादे की जय हो। अब एक भजन भेळे हुण लो, पछे बळदे हुए हुणो नी, थारो जीव रोजी, थे उठ मत जायो ना, कोजो करड़ा लागेला। ए बापड़ा गावण वाळा रो मुंडो उतर गयो। क्यां गावतरा है नी, जिका उम्र में गावतरा ही बजे। चाय आवे तो के पहली गावतरा ने दो। गावतरा तो वे टुगड़िया, जिका ने गोदा करे। के गांव में म्हारे महाराज इयां ही के, गावतरा ही गाय भी गावतरा एक ही जेड़ा होवे, एक जेड़ा कोंकर होवे, गावतरा तो होवे जिको गोदा रे माथे थूंबे होवे। ई गावतरा रो तो बाको फाड़नो पड़े। पण गावतरा भायां बे दड़ूके है, अरे गावण वाळा ही दड़ूके है, बे गावतरा हागी है। एक भजन भेळे हुण लो छावली दादे री। पछे वो बळदेव हुणा है आपने। क्यां के होळख्यां री गुणगान है, और नखत बना ही होळखी है, और नखत बना बबूता सिद्ध रा पड़पोता, दादो बबूता सिद्ध, सिद्ध सोळंकी, जिका रा पड़पोता, नुई चेतना कलजुग रे मोने नखत री। धिन है ये सोळंकी ने जको आज कलजुग रे मोने बहुत अजब महिमा भारी है। जणे जणे रे खूंजे में मोबाइल में बाजे नखत बना, नखत बना। तो एक मोहल्ले सोळंकी रो नखत बना रो ही हुण लिया, पण थारो ही भेळो ही जे होळख्यां रे। पण होळख्यां ने नेम और वरदान कांई भोळायो है। निर्जन नाथ बाबो शंकर भगवान मादल जी सोलंकी ने द्वारका में दर्शन दिया। बी जगह वचन वरदान लियो, वचन करिया के बाबा मने कदी सेवा रो मौको देवो। के कणे देवां? के कदी थे गुरु शब्द दियो है। के कठे है थारो घर, कठे जागा, किसो गांव, हूं कांई जाणूं। के कॉलेज जी है, 68 तीर्थों रो गुरु है, कपिल मुनि रो घाट है, बठे कणी आवणे रो काम पड़े। तो मादल नाम सोलंकी रो पूछ लिया ढाणी गड़ियाले गिरासर रे कने। वेगी आई ने आज। मारा वचन निकळ्योड़ा झूठा नहीं जावेला, वो पेणो पिएला जणे काळजो गरम रहे ठंडो।